नीचे न झुक गया, इसका फल घणा लाग गया, इसका सपोर्ट भरणी पड़ेंगी थोड़ी। हाँ, ये गलन भी लाग गए, घणे नींबू लाग गए। बढ़िया है, न्यूए चाले जा। के हो गया? इसका तो सपोर्ट भर देगा, कदे मेरी भी सपोर्ट ले लिया कर स्याणा। अरे, सारी उम्र तेरी सपोर्ट लेता आया सूं, तू भी न्यू कहवै है के? कद माँ कह, न्यूए काम करे जा बहू छोरा का आगे। मैं भी लागी रहूंगी अर थम भी लागे रहो। तो काम तो करणा है स्याणे, ठाली बैठ के बता के करांगे? मन्ने तो तेरे आगे भी काम करया है सारी उम्र, अरे बालकां आगे भी करने लाग रहा हूँ। रहण दे, रहण दे, मेरे आगे तो कदे पाणी का गिलास भी ना ठाया। अरे इब न्यूए कोनी अक तेरी माँ ने क्यों तंग करो हो? सवेरे 4 बजे उठ के लागू हूँ अर सांझ ने सारे तै पाछे सोऊं हूँ। दिखदा कोनी? मन्ने सारा दिखै है स्याणे, फिर? लेकिन के करूँ, मैं भी तो मजबूर सूं। बालकां के खिलाफ हो जाऊं, उनकी ना मानूं तो वे नाराज हो जाएंगे। तू बता, मैं के करूं? एक काम कर दे स्याणा, सुख तै जी तो सकदे नी, एक गोली ल्या दे सल्फास की, तेरे हाथ तै गति हो जाएगी। बावली बात ना करया करें, जिस बल टेम कटण लाग रहा ना, काट ले। घणा बोल्योड़ा अच्छा ना हो। न्यू कह सै घर बसाणा है बालकां का, तो बड़े बूढ़े ने तो चुप रहण में भलाई है। सही कहवै स्याणा, कदे तेरी माँ आगे, कदे तेरे भाई आगे, कदे भाभी आगी उसका आगे, तेरे बालक स्याणे हो गए, ये बहू बेटे आगे, मैं तो गुलामी करती रहूं। मन्ने न्यू बताओ, पेंशन मिले हमने, 3-3 हजार रुपये तो मिले है, हमारा सुथरा गुजारा कर सकां, पर ना, मैं गुलामी करे जाऊं, तम देखे जाओ। 3-3 हजार रुपया में के हो है बता? आप पैसा घमंड करण लाग गए तो फिर तो यो घर उजड़े जाएगा। मैं एकली टूक पो के न सारा घर न अर आगा गाड़ने जाऊं, जब सही है। अरे आपां माँ बाप सां, आपां नीची खेंचणी पड़ेगी। अर जो उजाड़ना है अपने बालकां का, तो चे कर ले, जिद्दी बांध ले किसे बात की। मैं भी तो थारा हाण की होंगी, मन्ने भी काट पर रोटी चाहिए है। मैं भी तो तेरे गैल लाग्या रहूं हूँ, अर तन्ने मिले हैं वे रोटी मन्ने मिले हैं। मन्ने कदे किम कही है अक रोटी खराब सै कि इनमें या कमी सै, चुप साला खा ल्यूं हूँ। न्यू कत्तई आड़ चालेंगे, करे जावां अर खाए जावां। कह कोनी सकोगे तम इन्ने, ना बहू ने कहो, ना छोरा ने कहो। भाई, इब तम अपना काम संभालो, म्हारे राम के नाम लेने के दिन सै, वह तो एसी तले सुत्ते रहवें, अर के तम काम करे जावां। यो कौन सा काम कर रहा है? तू घणी चिंता ना करे, मैं करूँगा छोरे तै बहू तै बात, ठीक सै? रोज न्यू कहो, बस न्यू दिलासा दे दो कि मैं करूँगा। आज मैं करूँगा पक्का बात। अर तू न्यू माड़ा मन ना करया रे, तू न्यू करण लाग जा, फिर मैं तो अब भावुक हो जाऊँ हूँ। तेरी हालत मेरे तै देखी थोड़े जा है। और किसका करो हूँ, मेरे तो माँ भी कोनी जे महीना 20 दिन पीर चली जाऊँ। कोई ना, चल घरां चालांगे, रोटी राटी खा ले, न्यू ना करया कर देख। के बात होगी बाबू, के समझाओगे? बेटी, मेरे से कुछ भी चीज छुपी हुई कोन्या। मेरे सामने सारी चीज तेरी आ रही थी। तेरी सासू के साथ तू के के, मतलब, बकवास कर रही था। बाबू, इसी कोई बात कोना, इनने कह दी, थमने मान ली। बेटी, मैं इनका कह्या सी ना आ रह्यो, मेरी कने बात और किता सी आ रही सै, और मैं पैर ठा के यहाँ जब भी आयो सूं। बाबू, मन्ने सारा बेरा सै, और किसे ने किम्मे ना कही, इनने ही फोन करके पूला फूक्या होगा। बेटी, पूला किसी ने भी फूक रखा हो, मैं उरे पैर ठा के ना किसी के कह्या सी आ रह्यो सूं। बाबू, तुम नू ही तो पूछो, मैं किसने के कही है, और जिसने भी कही है ना, बिल्कुल गलत कही है। तो मन्ने तने ये संस्कार थोड़ी दे रखा था। तो बाबू, कर के दिया मैंने? तू तेरी सास के साथ रोज झगड़ा रखा और आगा सी ध्यान कर लिए, मेरा घर में तेरे लिए कोई जगह नहीं सै, अगर ऐसी हरकत करेगी तो आज के बाद में। बाबू, किसी बात करे है तू? मैं बात इसी करूँ हूँ, मेरे घर में तेरे लिए कोई जगह नहीं है। बाबू, इसी कोई बात कोई ना। अर नू बता, मन्ने के लड़ाई करण का चाव सै? आगे चाल के खुद भिड़ा है मेरी गैल, किमे इसी हरकत करे है, फिर मन्ने गुस्सा आवे है। तन्ने गुस्सा किस लिए आवे है? तेरे में कोई न कोई कमी होगी, तभी तो जैसे कि कुछ कहते होंगे तेरे को। बाबू, मेरे में कोई कमी ना है, सारी कमी इनकी सै। तन्ने तो सारी कमी इनमें ही लागेगी। तो बाबू, ये खुद उकसावे है मन्ने कुछ बोलण खातर, और जब मैं किमे बोल दूं तो उस छोटी सी बात का बतंगड़ बनावे फिर। मैं गांव का पंचायती आदमी हूँ और मेरे घर में जैसे कि पैर ठा के ना जैसे कि आने की जरूरत नहीं है आज के बाद में। बाबू, मन्ने भी बेरा है, थारी इज्जत का ख्याल मन्ने भी है। इज्जत का ख्याल होता तो मैंने यहाँ आने की जरूरत नहीं पड़ती आज। तो बाबू, मन्ने थोड़ी ना बुलाए हो थम, ठाड़ तो आए हो। तू तेरी सासू ने के समझागी? तू तो जैसे कि बाप ही गलत साबित कर दिया तने तो। बाबू, के कर दिया मन्ने? मन्ने तने इसलिए मतलब जामी थी के? बाबू, बेफालतू की बात करो अब थम। बेफालतू की बात करूँ हूँ ना, तो मैं तो यो तेरा घर से चाल्यो, मेरी तरफ से तू तेरी सासू के साथ लठ बजाए और तू किमी कर, मेरे घर में पैर रखण की जरूरत नहीं सै। और मैं यो चाल्यो, मेरे घर में आवण की जरूरत, पैर रखण की कोई जरूरत नहीं सै आज के बाद में। मेरा सी तू मतलब मैं मतलब जा चुकी है, ले मतलब खत्म। हाँ चौधरी साहब, समझी कि ना किमे बेटी? देखो चौधरी साहब, बात ऐसी सै, मन्ने जो मेरी समझ में आवै थी, वा समझा दी। मेरा काबू से बाहर, मेरी लड़की मेरा काबू से बाहर सै। और बेटा, तन्ने मैं बताऊं सूं, जो तन्ने किमे करणू सै, मेरे लेके इसने चाहे जान ती मार और चाहे इसने अच्छी तरह रख, मेरा सी तो मेरी बेटी गई। मैं तो आज के बाद में मेरी बेटी से कोई वास्तो रखूं कोन्या। थम जाणो और थारो काम जाणे। चौधरी साहब, मेरा काबू से बाहर सै मेरी लड़की। चौधरी साहब, घर बसाणा सै हमने तो अपणे छोरे का, हमने क्यां ने सींग फंसाणे हैं? चौधरी साहब, मैंने तो उसने जो मेरे से समझ में आवै थी, वो मैंने सारी समझा ली। कोई बात नहीं जी, जिसी भी है हमारे घर की इज्जत सै, हम समझा लेंगे। और इस तक के कह सकां? देखो, देवता बरगा सास ससुर मिल रहा सी, बटेऊ मिल रहो सै, और फिर भी या लड़की जैसे कि ये हरकत करे सै, तो कोई, हमारा तो जी कुछ समझ में से बाहर सै काम। और अच्छा जी, राम राम, थम जाणो और थारो काम जाणो। चौधरी साहब, मैं चालूँ हूँ नहरी से बाहर। यो के हो गया? जब अपणा बाप की ना मानी, तो हम के लागां इसके? अगला पां ठा के आया था, किमे तो राखै उसकी। तो के करां तो इबे? म्हारे धोरै और कोई राह था के? इब इसके बाप ने तो आणा पड़्या, मजबूरी थी। अर गलती इस छोरी की एकली की कोनी, इसके बाप की भी सै उतनी ए गलती। जब टेम था, जब तो समझाई कोनी, जब तो न्यू बोल्या, "बाळक सै, बाळक सै चौधरी साहब, समझ जाएगी पाछे।" इब जब सिर पर का पाणी उतर लिया, जब इसने भी हाथ खड़े कर दिए, बोल्या, "मेरी तो कोनी मानने।" बाबू, या तो कोई राह निकली ना, मर तो मेरी होगी ना। अरे तू चिंता ना करे, तू क्यों इतने भड़क ले रहा? हम बैठे हैं, आप संभाल लेंगे, कर ले काम अपना, जा। हाँ बेटा। हाँ, रोटी राटी खा ले, कर ले आराम। वा भीतर जांदे गळ में घलेगी इसके। तू थोड़ी चुप रह्या कर, तू कलेश करण लाग गी, उसने यो भड़का दिया तो यो छोरा और किमे कर लेगा। स्याणा, मैं तो चुप हूँ इस छोरे कानी देख के, अक या एक आँख सै, या ही बंद हो जाएगी तो अंधेरा माच जाएगा, पर या बहू है ना। तू किमे ना कह्या कर, तेरे तै काम हो तो कर लिया कर, ना हो तो पड़्या रहेगा। अर किमे मिले तो खा ले, ना किते जी लिकड़े ना। और भी बहू आ रही है देश के, देश की बहू काम कर दी हांडे, इसका के न्यारा खालड़ा है। तू क्यों औरां की होड़ करे है? औरां के सासू ससुर एकदम आराम तै खाट में बैठे रोटी खाएं हैं। म्हारी किस्मत सै के इसी, ये म्हारे कर्मां में या लिख राखी है तो भुगतनी पड़ेगी। तो इस बात ने समझ ले। ठीक सै स्याणा, वो चौधरी गया, उसने बस में तो बैठाया। जा। जा लिया होगा इब तो। ले मैं देखूँ, देख कड़े ताईं पहुँचा, तू कर ले आराम। बेरा नी कड़े लिकड़ के जा रहे हैं सारे, कोई भी कोनी ढूंढ में, खाली छोड़ जा नुई। सुण है के? अरे तू कड़े जोड़े तुड़ा रही है? मैं तो किते ना, उड़े गई थी घेर में, भैंसां का करके आई हूँ। जिस हिसाब तै तन्ने गाभे पहर रखे ना, ये घेर के तो लक्षण लगदे कोनी मन्ने। साड़ी पहरया करूँ सारी हाण, आपने बेरा ना क्यों लाग गए सारी हाण नई नई, नई नई, पुराणी पड़ी सै या, बेड में पड़ी थी, मन्ने काढ़ ली। उन चीजां ने छोड़ो, मैं न्यू कहूँ थी, माँ का फोन आया था। के कहूँ थी? ठीक ठाक तो सैं सारे? उस बात का तो थमने भी बेरा है, बाकी साक ठीक रहण देवे है। माँ किमे माड़ी माड़ी बोले थी, और मैं न्यू सोची अक जा आऊँ, और मन्ने कही भी माँ तै, मैं कहा, "माँ, मैं आ जाऊँ के एक दो दिन?" न्यू बोली, "ना बेटी, तू रहण दे, मैं ठीक सूं।" एक बात बताऊँ तेरे ती, भले माणस ने सदा एक ए बात कही है, उसकी पैर पड़ेगी उस्से घर तै, और वो जुकर राखेंगे न्यू रहना पड़ेगा। और जे तेरा मन में सै मिलण की तो चाल, चाल पड़ूंगा मैं तो गेल। जी तो मेरा भी न्यू ही करे, एक बार खड़ी खड़ी मिल आऊँ। मैं न्यू थोड़ी कहूँ, आड़े लेके आऊँगी। थमने तो बेरा ही है, भाभी किसी कलियारी आ रही है, ना तो भाई ने जीण दे और ना माँ ने। और बाबू, बाबू की तो बस पूछो ही मत ना, इसा बाकस में कर राख्या है, अक किसे की कोनी मानता, ना तो बेटा की सुणे और ना माँ की सुणे। समझदार की चौगरदन तो मर आ जा है, के करो? लेकिन वो न्यू सोच जाए कि म्हारे तै डरण लागे। तो डरे थोड़ी हो। हम न्यू कहण लाग रहे, भाई न्यू कहण लाग रहे कि न्यारी रोटी बना के खा लो, न्यारी पो लो, थमने कम से कम पेट में टूक तो मिल जाएंगे गेरण ने। पर ना, बेरा ना क्यों मेर में मरया जा है, आगे आगे काम करता रहे है। अरे मेर में तो सच्ची मरया जा है। एक तो रिंगट रह गया, के गाम बसे सै उनका नाम का। न्यू सोचे हैं, कदे न कदे इनकी बुद्धि काम कर जाएगी तो सूत आ जाएगी। अर एक बार न्यारे भांडे टिक गए ना स्याणे, कुकरे भी कट्ठे ना होवे। वे तो घणे ही सोचण लाग रहे हैं, पर आगली तो कोनी सोचे किमे भी। वा तो कती न्यू हो रही है, बस अपनी मुट्ठी में कर लूं सब किमे। अर ये नौकर बनकर रहे, न्यू के रहा जावे है। मुट्ठी में तो स्याणी, आज के टाइम में जामदा बालक कोनी रहे। ठीक सै, मैं माँ ने बोल ल्याऊँ सूं, और फिर माँ ने कह के ना चल लांगे, एक बार मिल के तो आऊंगी, कोने मेरा कालजा उठ रहा है। तू जा आ इतने, बस मोटरसाइकिल है, थोड़ा पानी मार ल्यूँ, वो परसों गादा में धसा दिया, बताऊँ तू ले जाएगी। मंदिर में पाओगी माँ तो, टाइम हो रहा है। ये माँ का ही फंडा समझ कोनी आंदा मने। कोई बात ना, मैं बोल ल्याऊँ सूं फिर। माँ ए, आइए एक बार। के बात होगी? बात सै के मैं। हाँ, बता। मैं न्यू कहूँ थी, चप्पल भी ना पहर के आई थी। कोई नहीं, तो बात बता। माँ का फोन आवे सै बार बार में, और मेरा भी थोड़ा जी उठ रहा है, कई दिन हो गए मिल्या। जा आऊँ के, थम कहो तो? चली तो जाइए बेटा, फिर न्यू तो बता, के बात होगी इसी? बात तो किमे कोन्या माँ, बस थोड़ी सी मेरे टेंशन हो रही है। ए बेटा, कोई हारी बीमारी तो ना है ना? तने बूझी तो होगी फोन पे? ना ना माँ, न्यू तो ठीक के बतावे थी। अच्छा, तो एक काम करूँ, मैं चप्पल पहर आऊँ, फिर गेले चाल पड़ूंगी तेरे, ठीक सै ना? खड़ी रहिए, आऊँ मैं। ना, शर्म तो ना आती होगी तने, हैं? तेरे बाबू ने दो घड़ी हो जाए ने, और तेरे फिर भी लक्षण शुरू हो गए। के कर दिया मन्ने? अर थम आदमी सो जानवर सो? सुत्ते आदमी नू ना दिखे, सोण लाग रही हूँ मैं, सिर पे चढ़ गया आके। जब तू आराम तै सो जा ना, म्हारा शांति हो जाए कालजे ने, पर तू घर में पूरे गोदम करे। थम तो मन्ने हमेशा खातर सुआ कर राजी सो, पर थारी होण ना दूं ना मैं। क्यों? इसा के कर दिया मन्ने भाई? कसर भी के छोड़ो थम? नू बता, मेरी मर्जी के बिना थमने मेरा बाप बुला लिया, मेरे तै पूछी या फिर मेरे तै किसी ने बताई? नू बता, बुला लिया मन्ने, फिर तने कौन सा उसका कहना मान लिया? हाँ तो बुला लिया तो के करवा दिया थमने? थम के ये जबान है ना, चर-चर मत चलाया कर मेरे सामने तू। या जुबान तो नू ही चालेगी, कितने का ठावेगा? शर्म तो कोनी आंदी होगी लुगाई पै ठाते आणी। शर्म मन्ने नहीं, शर्म तन्ने आणी चाहिए। पिट-पिट के कती बेशरम हो रही तू। मेरी छोड़ तू, मैं के सूं के कोन्या। अच्छा नू बता, थमने के सोची, मेरा बाप ने बुला के थम मन्ने काबू में कर लोगे? ना ना, थारी दाब में कोन्या आऊं मैं। अरे हमने दाब में ना ल्याणी, तू बस घर का थोड़ा बहुत टोला कर लिया करे। फिर तेरी माँ रांड के करेगी? मैं थोबड़ी मारूंगा साली के, जब मेरी माँ का बाबत किमे बोली तो। हाँ हाँ, छो तो उठेगा, यही संस्कार दे रखे तेरी माँ ने, लुगाई की इज्जत करनी तो आवे कोन्या। अरे बस बस, संस्कारां की बात कौन करण लाग रहा है? देख, मेरी बात सुन ले, मेरे माँ बाबू तै टेम पर टूक दे दिया कर बस तू। मैं दूंगी टूक, जब खावेंगे के वे? क्यों, क्यों रे तेरे? कोनी देऊं। या बात तन्ने पहले भी बताई थी, आज फेर बताऊं सूं। मन्ने बेड पर रोटी मिलनी चाहिए, समझ ले इस बात ने। अरे बेड पर रोटी मिल जा, पर तू तो अपने लक्षण ठीक कर ले। मेरे लक्षण के हो रहा है? मैं तो जिसी थी ना, उसी ए रहूंगी। नू बिना फिर मेरी रोटी हजम भी तो ना होती, समझा कर ना फिर तू। जो जिसके बाप की बड़की कोन्या, म्हारे बड़क में कित आवे थी। हाँ तो समझ गया ना ये बात है, बार बार कहने की जरूरत कोन्या मेरे ते, समझ गया? अरे भागवान, तू चाहवै के, नू तो बता दे, हैं? आ घर में क्यूकर शांति हो जा, तेरा आगे हाथ जोड़ू हूँ। अरे मेरा माँ बाप की खरा माटी तो ना करे तू, उनने पाल पड़ोस के और बड़ा कर दिया, हैं? ब्याह दिया, थ्या दिया, अर वे भी काम करे। अरे उनका की कुंवारी बैठी सै, एक भाण थी, हैं? वा भी ब्याह दी। अरे सब कुछ अपना ए तो सै, घर का के एक सूं मैं। एक सै ना, और जे तन्ने इतनी मेर आवे तो तू कर लिया कर काम, मेरे पे तो कोनी होवे। और कुछ कहना सै? तू नू तो बता दे, चाहवे के सै तू? किमे कोनी चाहूँ मैं, ना मैं इस घर ते जाऊं और ना मैं इस घर में काम करूं। जिस तरह रहती आई हूँ ना, उसे ढाल रहूंगी। कर लो एडजस्ट, थमने करना पड़ेगा। ठीक सै। सो लो इबे। अरे सो लिया। दोबारा डिस्टर्ब करण ना आ जियो। चैन तै सोण भी ना देवे इस घर में। गाल बेरा ना कद बनेगी, गाम में सारी नहीं निकली। म्हारे गांव की गाल बनन लाग रही है। के बात, स्कूटी चलानी कोनी आंदी के? आप भूलण लाग रहे हो सारी चीज। आप भी ना कदे कदे न्यू चलाओ हो, जण तो सीख तड़ नहीं चलाया करें। बुढ़ी हो लिया स्कूटी। माँ से किया? हाँ। देर में लाग रही है। माँ। तमन्ना। माँ, के बात है? क्यां तै रोई है माँ? हैं? चुप हो पहले, चुप हो। बता, तन्ने के दुख सै? नू रोण की बिल्कुल भी जरूरत ना है, तेरी बेटी इब जीवे है। और के, कोई बातचीत है जी, वो तुम का करे, बैठ के नहीं समाधान होया करे माँ जी। के बताऊं बेटी, मेरे गेल तो वा बन गई, धोबी का कुत्ता घर का न गोघाट का। देख्या, कहूँ थी ना कि मन की मैं बात सै, पर माँ ने मेरे तै बताई कोनी। तू मेरे तै क्यों लकोण लाग रही थी माँ? बेटी, तन्ने के बताऊं, बेटी तो वो भी पराया धन हो है। क्यों है पराया धन? अगर माँ बाप पे कोई आपत्ति आवे तो बेटी उसका साथ कोनी देवे के? तू नू कर, मन्ने बेरा है, तो माँ ने लेके चालांगे आप ही। ना बेटी, मैं नू ना जाऊं, लोग नू कह देंगे बेटी के परणे पड़ी है। अर फिर तन्ने भाई का तो बेरा है, वो मर जाएगा म्हारे बिना, उसका भी जीना हराम हो रहा है। माँ, किसी बात करण लाग रहे हो थामी? बालक कोनी हो, समझदार हो रहा है। अर मैं अपने आप बात कर लूंगा उस तै, अर कोई दिक्कत कोनी है। दो चार दिन उड़ै रह आओ, थारा मन थोड़ा हल्का हो जाएगा। दो चार दिन की बात कोन्या, आप समझ ना रहे। माँ, तेरी गैल जो होण लाग रहा है ना, उन सारी चीजा का बेरा है मन्ने। फोन आ लिया मेरे कने, अर तेरी माँ के गैल नू नू बात हो रही है। तू आंदी क्यां तै कोनी, संभालती क्यां तै कोनी, पर मन्ने नू भी बेरा है, मेरा भाई किसा है। वो अपणा आली पूरी कसर कर रहा है, पूरी। बेटी। पर उसका जोर कोनी चालता। उसका कोई कसूर कोनी, बस न्यू कहा करे, बनड़ा के मुंह में लाल पड़े तो जनेती के करे, उसकी पार ना बसावे। जब म्हारे गेले भूंडी कर सके है तो उस गेले के अच्छी रहेगी वा। बस 24 घंटे कलेश, खाणा नहाणा सब छूट रहा है। कोई बात ना, चल घर ने बैठ के बात करांगे, उसने भी समझावांगे। और के? तू किमे ना कही। ना, क्यों ना कहूँ, भोतेरे दिन चुप रह ली। कोई बात कोनी, आराम तै बात करांगे। आप या लेके आ जाओ, मैं माँ के गेला चालूं, आराम से माँ। हाँ, तू बता, तन्ने मेरे तै बिना पूछे तन्ने तेरी छोरी उरे बुला ली। अब म्हारे घर के फैसले वा करके जावेगी के? छोरी का घर सै उरे। क्यां का घर, कौन सा घर है? ब्याह दी थी आधी, अगला घर की होगी। वा उरे जामी जणी सै। फिर जामी सै तो यो घर उसका नाम करवा दे फिर। उसका नाम क्यों करवा दूं? एक और बेटी ले रखी है, उसका नाम करवा दूंगी। मैं नू कह रही हूँ, घणी सूधी बनण ने रहण दे। और जब किमी भी फैसला लेवे ना इस घर में, तो मेरे तै पूछे बिना नहीं होना चाहिए वो। बेटी, समझ गई? एक तो यो बहम काढ दे, मन्ने वा छोरी ना बुलाई, अर मन्ने तो सुपने में भी ना बेरा। तो बिना बुलाई वा कुकर आ गई? ये तेरा बेईमाना मैं क्यूकर काढूं? तू क्यां का नेम ले ले बेटी, तेरे सिर का नेम, मन्ने ना बुलाई वा। मेरा नेम खाण ने रहण दे, तू सुधर जा, नहीं तेरे मुंह ही मुंह आवेंगे। मुंह मुंह तो बेटी उसे दिन खाण लागी थी, जिस दिन तू ब्याही आई थी इस घर में। कसर भी के छोड़ रखी। अच्छा, तो इब सारी कमी मेरे में दिखण लाग गई तन्ने? ना बेटी, मेरे में कमी है। के बेरा मेरी ममता में कसर रह गई होगी। ना ना, बहू तो बुरी लाग्या ही करे। भगवान करे तेरी छोरी ने ठा ले, तेरा बटेऊ ने ठा ले, और जो दोहिते दोहिती आए भी ना है ना, भगवान करे वे कदे आवे ही ना, और आवे तो वे भी राम ने प्यारे हो जा। जब बेरा लागे तन्ने। बहुत होली, तू क्या सोचे है अक मैं बर्दाश्त करे जाऊंगी और तू मेरे सिर पर खेले जागी? एक बात सुन, तन्ने मेरे तो इतने इतने ताने दिए हैं, मैं चुप रही। टेम सर टूक दिया अक ना दिया, भूखी रही मैं, पर मैं चुप रही। मेरा आदमी तन्ने अपने बस में कर लिया, मन्ने उफ तक ना करी, मैं चुप रही। मेरा बेटा तन्ने इतना मजबूर कर दिया कि नून पड़े तो कुआ, नून पड़े तो खाई, फिर भी मैं चुप रही। पर ये बात मेरे बेटी की जमाई की आ रही है, भाई तो तू न्यू कहवै अक वा इस घर की बिगानी है, वो घर है इसका। अर फेर उन द्योता द्योती नै मरण की बात करै जो आज तक इस दुनिया में आए नहीं है। तेरा मुंह नहीं दुखदा? अच्छा। शर्म आणी चाहिए। न्यू ना सोचै मैं कमजोर हूँ तेरे तै। तन्नै बुरा भी लाग्या सै? अपनी मर्यादा में सूं मैं। मर्यादा में तो तन्नै मैं करूँ। निकल, उसी बेटी के घर में चली जा। के हो रहा है यो? के सलूक करण लाग रही है? के सलूक करूं बाबू? सही करूं, ये तो मैंने बहुत पहले कर देना चाहिए था। ये सही करे है के यो? मेरी बात या तेरी माँ है। ना। हाथ ना ठावै। तो बाबू काम ऐसा करे है यार? बस। एक के मैं तो सोच ले। सोच रखी है बाबू। किसके साथ के करण लाग रही हूँ, हाँ? बाबू, या उकसावा है मन्नै, ना मैं किमे करके राजी कोन्या, मैं के हाथ ठा के राजी सूं इस पे? बेटी, कोई किसे नै ना उकसावै, सारे आप आपका काम कर रहे हैं, पर तेरै बेरा ना तेरी सासू की के चिढ़ हो रही है, या देखते तू माटी सींगां ठा ले है। इसनै ना कहो स्याणा, इसका कोई कसूर कोनी, कसूर तो म्हारा है। ध्यान दे, हमने सिर पे धर ली, पर बहुत हो ली, इब नहीं। आज टेकूंगी भांडे न्यारे, के सोचा है, मैं तेरे आगे गुलामी करे जाऊंगी अर तू मेरे ऊपर ज्यादती करे जागी। एक मिनट भी ना रहूं, मैं अपने भांडे न्यारे टेकूंगी। हाँ तो हो जा न्यारी, तेरी गैल रह के राजी कौन सै? अर तू किसके कानी रहेगा? सोच ले इब्बे, टाइम सै। बेटी, हम इस बुढ़ापे में न्यारे होके फिर किस तरह काम चलेगा? स्याणा। इब हमने सारे की जरूरत सै। एक बार फिर सोच ले, मैं तेरी जीवन साथी हूँ। मन्नै हक के बार के चक्कर काटे, सात वचन भरे हैं। एक बार तो न्यू देख के मेरा साथ देना चाहिए। इब तै भी न्यारे न्यारे होने की बात करे है। सोच लिए बाबू, जै तू इसके साथ जे रहा, मैं या घर छोड़ के चली जाऊंगी। फिर संभाल लिए अपनी इज्जत नै, बहुत इज्जत है ना तेरी गाम में। हाँ, कर लेगा घेर का काम? कर। और तू बेटी बहुत गुद्दी पकड़े था ना, ये मैं बताऊंगी गुद्दी कुकर पकड़या करे। के करण लाग रहे, मैं के जाऊंगी? के करूं तो, मैं मजबूर हो रहा हूँ। एक बार तो मेरे बारे में सोच, मैं भी ब्याही आई होगी, मैं किसे मोल की ल्याएड़ी हूँ, अक बांस की बणेड़ी हूँ, जिस तरह या ब्याही आई, इसी तरह मैं आई होगी। स्याणे, मेरे बस में कोन्या, मैं के करूं, मन्नै माफ कर दे, मेरी मजबूरी है, या तो होगी उस बड़कर का। बस, घणे ही हो लिए थारे ड्रामे। निकल, निकल इस घर तै। बाबू छोड़, बाबू। एक बार और सोच ले बेटी, राख ले तेरी माँ नै भी, हैं? मन्नै तो सोच लिए बाबू, तू सोच ले तन्नै क्या करना सै। चुप रह, तेरे तै बात ना कर रही ना मैं। बेटी, हम कर लेंगे सारा काम, तन्नै किमे करण की जरूरत कोनी, बस। ना, ना, ना बाबू, इब तो या लुगाई मन्नै इस घर में देखनी ना है। मैं ना रहूं इसके गेले। कड़े जाओगी, कड़े खाओगी? मैं रस्सी जलगी, पर बळ नहीं गया। या तम सोचो, तमने मेरे गेले रहना या नहीं, मैं नहीं रहूं इस घर में, मेरा ही। बहुत हो लिया थारा ड्रामा, निकल, निकल इस घर से। मन्नै देख ली ना, निकल। बिना बाप का बेटा सूना, उसने कोई कुछ भी कह जा। मन में उठे जाल समुंदर, बैठा बैठा सह जा। हो बिना बाप का बेटा सूना, उसने कोई कुछ भी कह जा। मन में उठे जाल समुंदर, बैठा बैठा सह जा। हे भगवान, इब कड़ै जाऊं? इस उम्र में धणी ने भी साथ छोड़ दिया, उसने भी बहू बेटे चाहिए। किसे ने सही कही है, लुगाई आदमी नै थोड़े दिन अच्छी लाग्या करै। मैं कड़ै अच्छी लागूं थी। इब तो बहू बेट्यां का हुक्म चालण लाग्या घर में। रोशनी, ये रोवै क्यों सै? बेबे, रोऊं ना, के करूं? तो क्यों रोवै सै? किसनै सुणाऊं बाण? तो सुणा मन्नै, वो तो किमे बात भी होगी। आज बहू नै घर तै काढ दी मैं, अर वो तेरा देवर, वो भी मेरे कानी ना बोल्या। तू ये अपणा के तो न्यारी रोटी पो ले के अपणी बेटी कने फोन कर दे। हाय, मैं न्यारी अर किस तरह तो के रोयां सी तो के पार पड़ै सै। धणी तो गेल न्यारा हो जांदा तो रोटी पो लेंदी, मैं एकली किसके तो साथ? एकली तो खाणी पड़ेगी रोटी तो पोई कई, और के। बाण, नहीं तो फोन कर दे बेटी के कने। तेरे जमाई रही, बेटी रही। फोन करी उनके कने। जीजी, मैं कित जाऊं, कोई इसी बहू भी खोटी होया करेगी। बहू तो इसी सै तेरी, घणी खोटी सै, बदमाश सै वा, पर इब के करे जाए सै। रोटी ना देगी तो रोटी तो पोए के खाएगी, बता। जीजी, मन्नै सारे भांडे बजा लिए, घर का काम मन्नै करया है, खेत का काम मन्नै करया है, वा धक्के मारै वा मन्नै ओटे हैं, उसके लत्ते मन्नै धोए हैं, वा कुछ भी कही मैं चुप रही, अर फिर भी न्यू बोली, ये तो मेरे सिर में रहवेंगे, अर तू चली जा कित्ते जा चाहे। आए मैं के दो रोटियां काम ना कर दी। हम तो जीजी, इब मैं के कर सकां सां, तू इब के रास्तो सै, तेरी छोरी के कने फोन कर ली, ऊं कने चली जा। अरे जीजी, निर्भाग आ जाए अर बदमाश आ जाए, जो उनको के करे, और कोई रास्तो कोनी है, इब उनके कने फोन कर दे, तेरी छोरी के कने, लिया जाएगी के तो आए का। बेबे, मैं हाथ जोड़ के कहूँ, मेरा एक काम कर दे, घर ना जा, भाई नै कह दिए, तमन्ना धोरै फोन कर देगा, अर वो मन्नै संभाल लेगी आगे, और किमे चारा कोनी, बस इतना ही सहारा बतेरा। जा बेबे, तावली जा। ए जीजी, ठीक सै, मैं जाऊँ सूं, करवा दूंगी फोन। और रोवै मतना, मैं फोन करवा दूंगी। सै बेबे, तेरा भला हो। कोई तो इस गाम में ऐसा सै जो मेरी बात सुणे ना। मन्नै तो आसमान गेर दी, धरती ओटे कोनी। माँ बाबू नै जिसके पल्ले लाई थी, वो मेरा ना होया, तो उसका बिगानी जामेड़ी का के दोष धरूं मैं? अरे सुणै है के? हाँ। ऊपर मंडेरे बैठी है, एक बार नीचे आ तू। बैठी कोनी, ईंट धरण लाग रहे। हाँ। तेरे को काम सै, नीचे आ जाओ ना। आप ही आ जाओ। करड़ा काम हो गया भाई। ले बेटी, जचा नहीं लाग रही हूँ। और? इन ईंटां तो पाछे जचा लिए। हाँ। के बात होगी रे? एक बार घर नै चालणा पड़ेगा उड़ै। किते? अरे वा कोनी कलिहारी बसण दे। के बात होगी? वो माँ के धक्के मार दी थी, काढ दी घर तै बाहर। घर तै निकाल दी? तो और के, किसी और के फोन आया था। इसी भी बहू हो सके है के? माटी कूट दी है। कोनी होंदा। देखो स्याणा, इब चुप कोनी रहूं मैं, इब तो इसका समाधान होवेगा। मैं लेके आऊंगी माँ नै अड़े ही। पूरा खड़े खड़े बात कोन बणै, चालणा तो पड़ेगा। के बातचीत होई सै, के ना होई सै, कुछ तो पूछा ताछी होंदी होगी। अरे बेटा, उड़ै जाके उनकी सुणन ना बैठ जाइयो। अपणे घर में क्यां चीज का तोड़ा कोनी, अपणा आड़े ले आइए। माँ। हम तो आड़े सेवा पाणी कर लेवांगे। माँ, तू भी चल ले ना, क्योंकि के बेरा मैं कहूँ तो माँ ना भी सुणे ना भी माने, अर तू कहेगी ना तो फिर उसनै आस हो जाएगी। ठीक सै बेटा, चल, पर वाए बात हो जाएगी, कदे तेरे पीहर में लड़ाई ना हो जाए मेरी वजह तै। ना, ना, चलो जी, लेट ना करो। चल तो फिर। आ जाओ। के बेरा के के देखणा पड़ेगा, कड़ै ठोकर खाणी पड़ेगी। राम राम ताई। ताई रो क्यां तै है? के हो गया ताई के? घर नै जाके ताऊ तै बताणी पड़ेगी। पर नू तो देख ल्यूं अक ताई जा कित सै। बाबू, कित सै मेरी माँ? आया करती जब बी नू कह्या करता, किम्मे कोनी हो रहा बेटा, सास बहुआं की लड़ाई है, तू बीच में मत ना बोलिए, तू खराब हो जाएगी। मैं कोनी बोली, मैं इस तै कदे किम्मे कोनी कही। मखा ले कोई बात ना, अपना घर आपे बसा लेगी, कदे तो समझ में आओगी। पर ये मेरी माँ कित सै? क्यों नीची नाड़ करके खड़ा है तू, लुगाई का गुलाम? हमने के बेरा तेरी माँ का, निकल गई, आपे गई सै। आपे गई सै अक तन्ने काढ़ी है? हाँ, मन्ने काढ़ दी, कर ले के करेगी। और तू तेरी माँ ही कोना, तू के टिंडा लेण आई सै? ओए, चुप! मेरी माँ साथ जो करया ना वो करया, मेरी भाण के बारे में कुछ नहीं सुनूंगा मैं। ले ल्यो। के करया हुआ बता दे। भाई, यो हो रहा है, देख लो, थारे आगे किस तरह कड़कू भड़कू चाल रही है। मैं तो बोलता ए कोन्या। यो ना बोलण का ही नतीजा है बाबू। जे थम बोलते ना, तो इसकी के मजाल, या इतनी ऊपर बड़ हो जा। ए बेबे, के बोलना? बोलां तो जद नै, जद म्हारी कोई सुणे। या अपने बाप की ना मानती, म्हारी तो के मानेगी? या मार के देख ली, पीट के देख ली, और तो और पंचायत भी कर ली, प्यार तै समझा ली, पर इस बंदी का कोई असर नहीं पड़ रहा। हो गया तेरा, निकाल ली भड़ास, और कर ली शिकायत है, या के कर लेगी मेरा? देख लिया बेबे, मन्ने इस तै नू भी कह ली, कहीं नै पसंद करे तो वा बता दे, पैसा धेली चाहिए तो वा बता दे, अरे मन्ने तू तलाक द्या तो वा बता दे, अर मैं तो राजी हूँ तलाक हो जा तो, पर या बंदी या घर नै छोड़ के नहीं जा रही। देख ले बेटी, इब तेरे आँख्यां के स्याम होण लाग रहा सब कुछ, इसका के बिगड़ेगा? या तो और किते अपना घर बसा लेगी, और किते जिंदगी काट लेगी। मेरा बेटा चल्या जाएगा ना म्हारे हाथां में तै। अच्छा, आज इतनी चिंता होगी आपने, अर वा लुगाई कह कह के मर गई। जदर ये सारी गलती मेरी है। वा गिड़गिड़ाते रहे मेरे स्यामी, अक स्याणा मेरा साथ दे दे, मैं एकली क्यूकर रहूंगी? पर मैं इसने मजबूर कर दिया, मैं उसका साथ ना दे पाया। बाबू, चाहे कुछ हो जाए, चाहे या कुछ भी कहो, पर मैं माँ नै घर नै लेके आऊंगा। कित तै लेके आओगा? कित गई है माँ? बेरा तमने। गई सै बता के। ताऊ, वो मेरी ताई वृद्धाश्रम ताईं देखी मन्ने। वृद्धाश्रम में? माँ। वृद्धाश्रम में? हाँ, मन्ने मिली थी रास्ते में, किमे बताई कोनी, फिर मैं गेली गेली चला गया, उड़ै जाके देखी मन्ने। वैड़ के करण गई वा, नाक कटवाओगी मेरा और किम्मे कोनी। तन्ने तो घणी बचा राखी है ना। और उसने तो जाना ही था, फिर टूक जो इतने महंगे हो गए थे। हे भगवान, मेरा तेरे मंदिर तै न्यारा किते ठिकाणा कोनी। मन्ने कदे किसे का बुरा भी ना करया। अपनी बहू ने बेटी मानी, पर उसने कदे मैं अपनी माँ नहीं मानी। आज मैं इसे जगह खड़ी कर दी, मेरा कोई भी कोनी मेरा। हे राम, इसे दिन दिखाण तै पहला ठा क्यों नहीं लेंदा भगवान? दुनिया नै मौत आवे, मन्ने क्यों नहीं आंदी? नू रोटी बांधे ने गुड़मेगी, आज कोई किसे का कोनी। जब तक काम करे जाओ, जब तक आगे जाओ, सब किमे पूछे। अर जब गोडे टूट जाए तो कोई ना पूछता। मेरे नाम की मौत कड़ा लगो रहा भगवान। लीली छतरी आले, ए बाबा, जब मन्ने थोड़ी सी भी भक्ति करे तो मन्ने तेरी चौखट बाहर मत जाण दे। माँ, माँ। माँ जी। सैनी। माँ। सैनी। सुनो के? सैनी। माँ। खड़ी हो। खड़ी करो ना। आ गए हम, हम तन्ने लेण आ गए, तू उठ। किमे को रे माम तो। के कहण लाग रहे हो माँ? माँ। माए। सही कहूँ हूँ। मार दिया तूने। बढ़िया हो गया। सुख तै बसियो, ठीक है ना? क्योंकि इस घर में कलह का वासा आई थी ना। इब क्यों रोण लाग रहे हो तुम? इब तो मिल गई शांति। मेरी माँ ने कहा गया है। तू दूर हो जा। इब भी नहीं बोल रहा कि मैं कोनी हो रहा। बेशरम। इब अकेली बच गई, राजी सलाह तो रही है। कोई रोकणिया ना कोई टोकणिया। ना, ना, भगवान करे इसकी गेल्या भी न्यू ही होवे। इसका जब औलाद होवे, वा भी इसके न्यू ए ठोकर मारे। जब इसने बेरा लागे, औलाद का दुख के होवे, घर तै निकालण की के सजा मिले। माँ। माँ। भगवान तन्ने कदे माफ नहीं करेगा। जो तन्ने म्हारे में करी सै, यो सब देखण लाग रहा भगवान। इस तै भी बूढ़ी सजा देगा। कीड़े पड़ेंगे तारा, कीड़े। बाबू। कितनी दुख पाई होगी बेचारी। होगी शांति, मिलगी ठंडक कालजे नै। मन्ने ना बेरा था। माँ। इब कोई फायदा कोनी भाई। बात ना लगावे।